बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि अहलिही वस्सलातु वस्सलामु अला अहलिहा। मोहतरम नाज़रीन, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन, शहादत इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम जे सिलसिले में ख़ुसूसी नशरियात में हाज़िर थियो आहियां। इमाम अलैहिस्सलाम जो नालो जाफ़र आहे, वालिद जो नालो इमाम मोहम्मद बाक़िर, वालिदा जो नालो उम्मे फरवा आहे ऐं इमाम अलैहिस्सलाम जो लक़ब सादिक़ ऐं कुनियत अबू अब्दुल्ला आहे। तारीख़ विलादत 17 रबीउल अव्वल 82 हिजरी, मदफ़न जन्नतुल बक़ी। तारीख़ शहादत रिवायत अव्वल जे मुताबिक़ 15 शवाल, रिवायत सानी जे मुताबिक़ 25 शवाल आहे। इमाम अलैहिस्सलाम जे दौर इमामत में बनी उमैया ऐं बनी अब्बास जे दरमियान इक़्तिदार ते जंग शुरू थी, जंहिं जे सबब खां ही ॿई ज़ालिम गुरू हिक ॿिए जे ख़िलाफ़ मैदान में आया। हिननि जो ख़्याल ऐं तवजो हटी वई। नतीजे में रसूल जे घराणे खे आज़ादी सां कमु करण जो मौक़ो मिलियो। उन वक़्त जा इमाम हज़रत इमाम जाफ़र सादिक़ हुया। इमाम अलैहिस्सलाम उन वक़्त मां फ़ाइदो वठंदे मदीने में तालीमी इदारे जो बुनियाद विधो। इमाम अलैहिस्सलाम न सिर्फ़ इल्म क़ुरान ऐं इल्म हदीस ऐं इल्म फ़िक़्ह जे मौज़ू ते क़ाबिल शागिर्द तयारु कया, पर उन खां अलावा तिब, कीमिया ऐं ॿियनि केतिरनि ई इल्मनि खे आम कयो। उहे उलूम बाद में अॻिते हली इंसानियत जे तरक़ी जो सबबु बणिया। बनु अब्बास हुकूमत आले मुहम्मद जे हिमायत जे नारे जे बुनियाद ते वरिती, पर सफ़ा अब्बासी जे 4 साल हुकूमत खां बाद जॾहिं मंसूर पंहिंजा तमामु मुख़ालिफ़ तलवार जे ज़ोर ते ख़तमु कया, इमाम जाफ़र सादिक़ ॾांहुं मुतवजह थियो ऐं इमाम अलैहिस्सलाम जे शागिर्दनि ऐं साहबनि जी गिरफ़्तारी ऐं इमाम अलैहिस्सलाम खे नज़र बंद सां गॾु बिल आख़िर 25 शवाल ते इमाम अलैहिस्सलाम खे ज़हर सां शहीद कराए छॾियो। नाज़रीन मोहतरम, असांजो ही मौज़ू इन जॻह ते पहुतो। इंशाअल्लाह ॿीहर कंहिं ॿिए मौज़ू सां गॾु अव्हां जी ख़िदमत में हाज़िर थींदासीं। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि।